हम नैहर जाएम त जाएम। हटबे की एक लता और धरे आखिर बताइबू काहे जाएम? घर में हल्ला भइला होली रहुआ मुंह फुला के चल दनी। घर से लेके पटी पटीदार के मेहरारू मैं सोने चांदी के नथिया पायल पहले बड़ी सा हई हमार गोड़ देखबे रे नथिया रड़ मुसमत लेखा भइल बा लागत कि हमार भतर मर गइल बा। सुन ले जले चांदी के पायल पहनम ना तले तोरा दुआरी पहलेम ना हम। तो गाइस वेलकम बा हमार न्यू ब्लॉग में। तो आप लोग कैसन बानी कमेंट करके ज़रूर बताएं जाए। तो आज के वीडियो कुछ ज़्यादा ही रोमांटिक होने वाला बा। तो शुरू से अंत तक वीडियो देखी और लाइक कमेंट करके ज़रूर बताई। और हाँ, चैनल को सब्सक्राइब कर ना भूलें। काहे कि बहुत मेहनत करें हम वीडियो पर, आप लोग वीडियो ना देखे नहीं लो, ऐसे हमको थोड़ा ख़राब लगेगा। तो वीडियो ज़रूर देखें जा और कमेंट करके ज़रूर बताएं जा वीडियो कैसा लगा कैसा ना। तो स्टार्ट करल जा आज के वीडियो। सुनो ना नाती के बेटा गोड़ धइला से होई एक बेर कह देनी हम नैहर जाएम त जाएम। हटबे की एक लता और धरे आखिर बताइबू काहे जाएम? घर में हल्ला भइला होली रहुआ मुंह फुला के चल दनी। घर से लेके पटी पटीदार के मेहरारू मैं सोने चांदी के नथिया पायल पहले बड़ी सा हई हमार गोड़ देखबे रे नथिया रड़ मुसमत लेखा भइल बा लागत कि हमार भतर मर गइल बा। सुन ले जले चांदी के पायल पहनम ना तले तोरा दुआरी पहलेम ना हम भुला जाम कि हमार भतर जिंदा छ रे रारी ते मोर जो हमरा बेटा के कहला मुंह उतारे रे एगो पायल भतार के मुंह उतारू आ इहो नाती त उहे बारन में हर मौगा में हर के गोड़ धो के परल बारन ई नाती ऐसन में हर के नहर में ढा के मुंह आ दी। मम्मी जी हम उसमें का पता नहीं है कि घुघटा तान के तेल गरम करके आपका गोड़ मलेंगे, गोड़वा धो के बीच बीच फाड़ देंगे। जा सारे मरद के बेटा होगा मौगा पैदा हो गइलो। तू ही पतो खोजे गई रहला आंगना में देखला त कहत रहा हमरा पतो के मूर्तियों फेल जब ए बेरा मुंह मुततिया त हम बर्दाश्त करत तू कर दोगला ए रुका। लोग कहेला पत्नी पति के हर एक सुख दुख में खड़ा हो रही काहे कि ओकरी लागो पति परमेश्वर होला। ठीक है कहत रे कुआर में परमेश्वर त हमर पति रहले रहे एक बेर फोन करी तो घर के पीछे 10 बेर के चक्कर काटो तोरा से त बियाह क के हम पछतातनी। माने जा तारू अपना घर के हालात ना देख लियो दूसरा के मेहरारू चांदी के पाए पे नतिया त तोहरो चाही कोनो पर्दारी बा काहे ना करी रे माने हम एगो भतार से बियाह कइले बनी आ ओकनी के का 10 गो भतार से बियाह कइले बड़ी सो जे ओकनी के भतार चांदी के पायल पहनावता ते त सारा कमाई लिया के माई के गोदी में दे देबे आ उ बूढ़ घोकनी कुल पेटी भर के अपना बेटी सके शौक सिंगार पेठा देती है पतो थोड़ी लौकती है। देखा तारा बुढ़ऊ के झगड़ा के पैतरा बनती हमरा फूल जैसन बेटी सन के लहरा लगा लगा के रे सौतिनिया साफ साफ कह के हम अपना भतार के कमाई थाती हम रखे हम घर में झगड़ा काहे लगाओ तारे रे। बस माई हम सब समझ गनी तू हमरा के 1 महीना के टाइम दो हम काले बाहर जातनी मिलत महीना के पगार तेरा खाता में भेजम तू चांदी के पायल खरीद लीजा। ठीक बा 1 महीना और देखा तनी हमरा इहो मंजूर बा लेकिन याद रहे भूलइहा मोर किसका फोन आया भाई? देखा तारा खिलाड़ी के केंग देह में रगड़ के चलतिया का करी पतो खोजनी सुंदर निकल गोल छुछुंदर एकरा खानी बनरी केहू के गांव में पतो नहीं खे तू इन दिए लेके खोजे गई रहल अब तू का करत रहलू कहत तनी काल हम बाहर चल जाए त दो कथी रे दुगला कुछ ना रह जा तार मुंह देख के पेट भर गेल मन कल हम देतनी का तरसा तरु मोर जवानी के आखिर हम बाहर चल जाए तो 2 साल के बाद नु आए चुपचाप सुतबे कि कान करने टी चढ़ा के अपने स्टेशन चौपा दी। भैया ऐसा मेहरारू बिया ना घर में शांति से रहती है ना राती खा देती है। एक तो जवानी हमर छोड़ो तो तेल मन तो करता मार दे मुंह में गुर्देल का चाहत रे दुगला तोरा के राती के गुर्देल चलवाई लड़की को बुलवा सोचा तनी का कि गहुआ पटा दिया नु तो ठीक रही बहुत लेट हो गइल बा सब केहू के पट गइल बा। ठीक है कहतनी हां प्रणाम बाबू प्रणाम माई खुश रह बाबू जाता रहे तो जो ठीक से जाइए ठीक
धारा अरे मारी बाप रे बाप। 400 बड़ा भीड़ होला ट्रेन में। 440 के धारा। यही जब बैठ के तनी आराम करे दो। भूख तो बहुत जोर से लागल बा, पहले कुछ कीन के खा ले तनी, ओकरा बाद धीरजा के लगे फोन धरा के पूछा तनी कौना कॉलोनी में रहेला, वही कॉलोनी में गाड़ी धके चल जाए। फुसला रहा है देगा तो नहीं। चन्ना मरे खैबा त गांव पर चम जाई चली। तनी 10 रुपया हमरो के चना मूली दे दी। ठीक बा बनाओ तनी। बस कुछ ना, तेरा बैग में 100-200 रुपया निकाल दे, ट्रेन में भूख लगी तो कुछ कीन के खाए। दी है ना पैसा, ऐसे भी ट्रेन में के सामान खरीदला से पेट खराब होला। ला बाबूआ रह दी भैया, हमरा भूख नहीं के लागल। बेकार में बना दिला भाई। चन्ना मले चन्ना मले चन्ना मले। नहीं मिला ना इसके लिए। गर्लफ्रेंड से धोखा हेलो मिला है। धीरज भाई, गर्लफ्रेंड क्यों की बोलता? बात करने बड़ी अरे हम वजह बोलता से। नहीं गोलुआ। हाँ भाई बोल ना, का समाचार बा गाँव के? गांव के तो सब समाचार ठीक बा, लेकिन हम गांव में नहीं थी, तोरे लगे आओ तनी बानी अभी स्टेशन पर। काम तो मिल जाई। अरे हम जाना तनी भाई, तोरे लगे आई काम ना मिली। पहले ही बता रूम कहाँ जगह ले ले बड़े। देख भाई, एगो रूम ले ले बानी स, वही में 4-5 आदमी बानी स, उनमें तो गुजारा ना होई। लेकिन कहबे तो बगल में रूम खाली बदवा दे हैं, मगर मालिक के 2000 एडवांस पैसा तो देवे के पड़ी। और राशन पताई के 2-3 हजार रुपया लागी, वही में बनई है, खई है, आराम से रही है। ए भाई 2000? अरे चिहात का बारिश, बाहर में रूम ले हल जाला तो मालिक के 2-3 हजार तो एडवांस दे वहीं के पड़ेला। आ जब ते काम करे जइबे तो खोराकी 1 हफ्ता के बादे न मिली, तले तो उपासे नानू रहबे। 2-3 हजार के राशन पताई तो कि नहीं के पड़ी। सुन ना भाई, अभी हमारा लगे 1 रुपया नहीं खे। मान ले भाई तोरा के अपना रूम में रखिए लेने, तो रूम में 1200 हमरा से हिसाब मांगे से तो हम कहाँ से दे हम भाई, अपन देख ले। ठीक है कहल बाबू भैया, सुख में तो सबे कूदे आवेला, लेकिन जब दुख पड़ेला तो सबे मुंह छिपा के भागेला। हेलो। अच्छा हाँ प्रणाम भाई। खुशी रह बबुआ। ई बताव खाना उना खैला ह? हाँ खा लेनी।